कोरबा लोकसभा संसदीय क्षेत्र से कांग्रेस प्रत्याशी और वर्तमान सांसद ज्योत्सना महंत ह आज रामपुर विधानसभा क्षेत्र के चुइया, भटगांव, सरईपाली, परसाखोला, मुड़धोहा, रुखबगरी, बेला कछार, बेला दोंदरी जैसे गांव के दौरा करिन। इहां गांव में महिला मतदाता मन संग बैठक लेकर के ज्योत्सना महंत ह ओमन ला शपथ देवाइन कि ओमन अनिवार्य रूप से मतदान करही। ए मौका में ज्योत्सना महंत ह किहिन कि कांग्रेस सरकार ह पहले भी अपन 5 साल के कार्यकाल में राज्य में हर वर्ग के कल्याण बर कतकोन कार्य कर चुके हे। अइसने अभी लोकसभा चुनाव में कांग्रेस के राष्ट्रीय नेतृत्व के बड़े नेता मन ऐसे वादा करे हे कि यदि कांग्रेस के सरकार केंद्र में बनही, तो हर एक महिला ला एक साल में 1 लाख रुपए दे जाही। एकर मतलब हर महीना 8,333 रुपए के भुगतान करे जाही। वहीं महिला मन बर 50% आरक्षण भी सरकारी नौकरी में रही और 30 लाख सरकारी पद म तत्काल स्थायी नियुक्ति बर युवा बेरोजगार मन ल प्राथमिकता दे जाही। उनकर कहना रहिसे कि किसान मन बर भी विशेष कानून बने के तैयारी होवत हे। कांग्रेस सरकार यदि केंद्र में आही, तो किसान मन के सुरक्षा बर नवा कानून भी बनाए जाही। उनकर कहना रहिसे कि अभी तक के जौन कांग्रेस के सरकार के उपलब्धि हे, ओकर मुकाबले में भारतीय जनता पार्टी के जो भी योजना हे, ओकर ऊपर मतदाता ज्यादा भरोसा नहीं कर सके। यही पाय के कांग्रेस के पक्ष में ए दारी माहौल देखे बर मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।